पूजा, पूजा ए। कड़ै गए सारे? राम राम जी। राम राम, राम राम। और ठीक सो? राम राम तो ठीक सै थारी। हाँ। और छोरी क्यों दुखी कर राखी तमने? छोरी दुखी? और के? ना जी, इसी तो कोई बात कोनी अपने घर में तो। कड़ै है पूजा, पूजा? यारी। बाबू। के बात सै? छोरी मारण खातर दे राखी के? चौधरी साहब, मैं तो इसने हाँ की ना ए कोनी कहंदी। अरे यार, रोण लारी, पागल सै, रोवै है। माँ, घणी सीधी होड़ के ढोंग ना करे, जो मेन बात है ना, वा बता दे। चौधरी साहब, किसी बात करो सो? आए सो, बैठो, बतलाओ, चाय पाणी पियो। पी राखी है चाय पाणी। बात सुण लो, छोरी है ना, ब्याह राखी है, बेच कोनी राखी ना। मेरी छोरी ती किमे कहण की जरूरत कोनी। चौधरी साहब, इतने गरम ना हो, आओ बैठो। बैठ राख्या है, हमने ये बात अच्छी कोनी लाग्या करे है। पूजा ए, कुर्सी ल्या। पूजा कुर्सी ले आओगी, मैं टाली कर दूंगा बैठण की, तम बैठ जाओ। तो जी, बहू बेटी काम ए करया करें सैं। काम करया करें, फिर इब तक कम तै कम न्यू सोच लो, इसका बाबू आ रहा है, बोलेगी, बतलाओगी, सौ अपने मन की बताओगी। तो इतनी देर में तो कोई बिजली पड़े ना जी, ले आओगी कुर्सी तो क्या हो जाएगा? एक बात है चौधरी, हाँ। तम इतने पटर पटर मेरे आगे बोलणा है, छोरे ने के बोलण देंदे हो तम? मेरी बात सुनो जी। हाँ। जे मैं इसने सुत्ती न ठांदी हो, खावंदी पीवंदी न रोकदी हो, मेरे पड़ोसियां ने बूझ लियो, थारी छोरी ने मैं किम्मे भी कहंदी हो, तो जे घणी मेरी गलती है, तो मैं आगे टाल भी कर दूंगी कहने के लिए। मेरी बात सुन लो। अब बाबू, झूठी सफाई देवे है, इब ऑर्डर चलावे ने, न्यूए साबत दिन कानून झाड़ी जावे है। चौधरी साहब, मेरी बात सुनो, काम करण खातर ब्याही होगी, भाण बेटी काम करदी सुथरी लागे। काम करण खातर ब्याही है, फिर काम अक्सर का न्यू कोनी ना, छोरी ने फांसी तोड़ दोगे। एक बात बताओ, तम के कहो, हाँ, अक पड़ोसियां ने बूझ ले। हाँ, बूझ लियो। क्यों बूझ लियो पड़ोसियां ने? मने थारी जबान चलती दिखण लाग रही, मैं के कोई आंधा हूँ ना? हाँ। मेरी बेटी ने है ना, हाँ, अक्सर की कहोगे, बिना हक की नहीं ओटेगी। देखे, जमा सुखा रखी तमने छोरी। इसी थी के? शक्ल बरगी आई थी, खा पी के मस्त हो रही सै। बैठ जा बेटी। ले आओ कुर्सी, बैठ जाओ तुम भी। हाँ, मैं तो ले आऊंगी जी। ले आई। बाबू। हाँ बेटी। पता में ना ये घणी चालाक है बुड्ढी। मने दिखण लाग रही है। तो चालाक सै तो मैं के घाट सूं? ना जी, घाट तम रहो भी क्यों, बेटी के बाप सो ले, थारा भी हक सै कहण का। अर मैं कुहाऊं भी ये हक की, मैं समझ गया। हाँ। तम मने के कहणा चाहोगे, बेटी का बाप सै, इसका मतलब मैं दब जाऊं थारे तै, हैं? ना, ना। जाऊं? ना, ना के थी? दबण की कोनी कहूं जी। डरणा सिखाया ए कोनी, ना तो मन्ने ना मेरी बेटी ने। यो अच्छी बात कोनी जी, बेटी ने इतना सहारा दो ने, माड़ी बात सै। तो और फांसी तोड़ दूं, मेरे एक तो लाडली कोडली बेटी, हाँ, और इसे सहारा नहीं दूं। हमने भी थारे तै ज्यादा लाडली सै, खारी हमने भी कोनी लग गया। बाबू, देख, माँ, हाँ? ये झूठी सफाई ना देवे। हाय बेटी, तू क्यूकर करे है न्यू? बाबू, सवेरे पहला न्यू कहता है, खड़ी हो, कपड़े को लगा दे, सवेरे पहला ठंड में न्यू भी कोनी सोचा, ठंड हो रही है, न्यू होगी तेरा नहीं कि मैं भी काग पाट दां। ए बेटी, कदे मैं बोली हूँ तने उल्टी सुल्टी है? और के बोलेगी? तेरा बाप सै यो, और मैं भी तेरे धर्म की माँ सूं बेटी, इतनी नहीं बोल्या करे। माँ होंदी ने, हाँ, तो माँ आला फर्ज निभांदी, न्यू नी, सवेरे पहला ऑर्डर चलावे। आप तो सब दिन सोड़ में सुती रहे बाबू, और मन्ने सब दिन काम का लगाई रखे है। चौधरण, बहू राखणी बड़ी मुश्किल काम सै, आसान कोनी, थारी ढाल कोनी ना, अक ठा जेली अर कर पट मेली, न्यू कोनी करया करे है। चौधरी साहब, बेटी सबके जाम री सै, तेरे एकले चांद के कोनी जाम री, बेटी तन्ने जामी है भारत में, तेरी जो मेरे कोनी लिया रे कोई भी। और बेटी ने सुथरी शिक्षा दिया रे बेटी। ना, बेटियां ने फांसी तोड़ दे हैं, जामते। ना, फांसी क्यों तोड़ो? दे दे हैं। तो इसका मतलब क्यों, सहारा क्या तो कोनी, मेरी बेटी कोनी यार, फालतू बात करने की मेरे तो कोई जरूरत नहीं है। तो बेटी है ना, तो म्हारी भी बहू सै, म्हारा भी थोड़ा बहुत हक सै कहण का। थारी बहू सै ना, तो बहू की ढाल रखो। हाँ, बहू की ढाल क्यों, हाँ, बेटी की ढाल रखूं मैं तो। हाँ, तो कड़े रखे है, छोरी रोण लाग री, एक जोटा हो गया मेरा आगे, या खामखा रोवे है ना, ये बात अच्छी मेरी बात सुनो, मेरी बात सुनो। हाँ। इब मैं थारे आगे रोण लाग जाई, मेरी मान लियोगे तम? रोया तो कोनी मानो ने। क्यों मानूंगा क्या तो ना, थारी बेटी की मानोगे? तम क्यूकर रोगे, थारे ती मेरी बेटी किमे कहवे कोनी। ठीक कहो सो जी। कोई दुख हो तो जब रो बाबू, ये तो मन्ने दुखी रखे सब दिन, मेरा आँख में पानी काढी रखे। मेरी बात सुनो, जिस दिन रिश्ता करया ना, हाँ, उस दिन मैंने कही थी ना, अगर मेरी छोरी भाई खेत क्यार का काम नहीं बना, घर घर का कर लेगी। कही थी जी। हाँ, तो वैसे भी तो उसे बात पर हो। घर का तो कर सके है जी, खेत क्यार में तो घर का कोनी करती। ये आप ही बता दे किसा करे है। बाबू, चार दिन पहला दाती पल्ली लेकर बारणा का आगे खड़ी होगी। मैं बोली, चाहे तो सब भीतर तै बाहर लिकड़या, नहीं या दाती तेरी नाड़ में धरूंगी। अच्छा, चौधरी। चौधरी साहब, मैं के कह सकूं? ना, जमा मरे मान लिए तूने। अक तू म्हारी बेटी ने किमे कहेगी, हम चुप बैठे रहांगे। इतने बोदे ना मानियो। नू कह देगी, आज जुकर गटर गटर दूध पीवे रे, नुए खेत का भी काम करेगी। अगर तू चलेगी ना खेत में, तो ही चलूंगी, नहीं मैं भी कोन जाऊं। मेरी बात सुन चौधरी ने, जै कौन सी छोरी के गैल बन गई ना, तो न्यू समझ लो जेल में कोई मिलणिया नहीं आवेगा थारे तै, या देख लियो। चौधरी साहब, मेरी और मन्ने इतना टाइम कोनी ना, मैं जाऊं हूँ। मेरी तरफ तै कोई शिकायत नहीं आओगी जी, मैं नहीं कहूंगी तेरी बेटी आनी भी नहीं चाहिए शिकायत, ठीक सै? ना, मैं कोनी कहूंगी किमी। बाबू, हाँ? ले और दे दे इसे, भूखे नंगे ये तो। ला, और दूं? बाबू, बस, बाबू। ले चौधरण। है नहीं, दे दो जी। ना, ना, यो तुम्हारा मान सम्मान करण का हक सै, यो हम कोनी बोलां, हम इतने बेपरीत भी कोनी ना, अगर जानते कोनी क्या, सारी चीजां जाणां। बाबू, ठीक सै जी। अच्छी तरियां समझा दिए, कदे तेरे जांदे आंख फेर जाए। आंख फेर जाएगी तो मैं के मर गया, जीऊं हूँ। बेटी, ठीक है चौधरी, इब तो समझा चाल्या हूँ, आगे थारा काम सै। हाय, तन्ने जमा शर्म कोनी आई? शर्म तो तन्ने कोनी आंदी, क्यूकर बोलै थी पटड़ पटड़ मेरे बाबू के आगे? तन्ने बेरा है, मेरा बाप है वो। हाँ, तेरा तो बाप सै, तो मेरा भी तो लागदा होगा किमी। के बनाओगी? लागण की बात या है, मेरा बाबू है वो, मैं कहूंगी ना उस तरह ही करेगा मेरा बाप। बेटी, कहोगी वो तो कर देगा तेरा बाप, फिर सुथरी कह नै तू, जो घर बसदा रह जा। घर बसाण की या बात है, मेरा आगा आगा काम करेगी ना तो ठीक है, नहीं तो मैं तो नुए मेरे बाबू ने बुला कर दूसरे दिन ड्रामा करवाऊंगी। ले बेटी, मैं घेर में जाऊं, काम कर आऊं, तू अपना ड्रामे और नए रच लिए तने। ड्रामे कोनी बूढ़ी, इबे तने देख्या ए के है, इबे तो बहुत कुछ देखणा बाकी है। बाबू। हाँ, कोनी बाबू तो। कित जा रहा है? पूजा कै जा रहा है, कल सांझ ने फोन आ रहा था पूजा का। पूजा का फोन आ रहा था? हाँ। फिर उड़े क्यों खिंदा दिया? मन्ने बता देता कम तै कम। मैं कौन हूँ भेजण आली? आप गया है। आप तो गया सै, तू तो कोनी भेजे। मेरे कन फोन तो कर दे कम तै कम। मौका दे है के फोन करण का? आप आपकी चलाई जा सारे दिन। अरे चलाई तो जा सै, इसी वा पूजा सै, काम कै तो हाथ लगावे कोनी, बाबू ने बुला ले, बाबू ने सिर पर बैठा राखी सै। ये तो वो बटेऊ बढ़िया सै, जो उसने डांट रहा सै, नहीं तो कोई इसा उसा होंदा ना, इब ने काढ दे घर तै बाहर। काढ तो दे, बात तो बात ठीक सै, माँ कित सै रे? माँ भी उरे है बेचारी, बाहर पथवाड़ा कान जा रही सै। वा भोली सै, उसने आप कुछ नहीं सोचदा बाबू, अक किमे सै या। सै के बाबू माँ की माने है? दुखी हो लिए कती। ओ तेरी बेबे ने कती ना शर्म आती, तीसरे दिन फोन कर दे है, बता अच्छे लागे के रोज रिश्तेदारी में जाना? अरे शर्म आवे ने तो ढंग से रह यार बा, शर्म वाली बात करे कोनी ने। देख स्याणा, बिगाड़ राख्या तेरे बाबू ने उसती, ठीक है, बेटी थी, उड़ान पड़ान का शौक होया करे, यो कोनी आंदा, फोन आया और मुंह उठा के चाल दे सै जबे, के कहेगी उसकी सासू? उड़ान पड़ान का, खान पीन का शौक होया करे बालक का, ये कोनी है सिर पर बैठा लिया छोरी ने। म्हारे घर के आई है के कदे थारे घरां? काम करूँ आगा आगे, हिम्मत कोनी घर क्यां की, अक कदे लड़ाई लेके आ जावां उरे। तो लड़ाई हम भी कोनी करता तेरे साथी, तू तो अब ये लड़ाई वाली बात करे सै, न्यू के म्हारे घर का कोनी आया ने। मौका नहीं देना चाहिए, आगा आगा काम करूँ, तेरी बेबे काम करती कतरावे सै, घर का रोब दिखाई जा अगले ने। बाबू अमीर सै ने, जिद रोब दिखावे सै वा। अमीरी अपने घर की दिखाओ, पाछले की के दिखानी? नू देख अगले कितने एक एक कर रहे हैं, और तो पार पड़ेगी, और तो कोनी पड़े। हाँ, तो घर ताई दिखानी चाहिए, जो जिसो घर सै ना अगलो, उसके हिसाब से रहना चाहिए उसने। ना समझो, तो नू सोचे जिसी उरे चाली ने, उसी ओड़े चालेगी, पर नू क्या करे, जिसी गुदड़ी हो ना, उसा पैर पसारना चाहिए। इसी सोचे कोनी ने, पहले तो आड़े बिगाड़ी राखी, अपनी किसे मानी कोनी, न माँ की मानी, मैं कहा करता बाबू ने। रही इतना मेरा जूत बजवाई रखा करती, हैं, भिड़ाऊ। ठीक सै, चलो चाय बनाऊंगी। चल, चाय बना तू, मैं लाइट आने वाली, खेत में जाऊं फिर। कविता, ए कविता। हाँ माँ। आ गया सोमबीर खेत में तै? हाँ, आ रहे हैं, भीतर हैं। अच्छा। लो आगे। कड़े जा रही थी बा? अरे मैं तो घेर कानी जा रही थी, और कड़े जाऊं थी? घेर कानी तो जा रही थी, मेरे बाबू उड़े वो उसका पूजा का फोन आया, कम से कम इसने भी कही थी, मन्ने तो बता दे यार, मैं चल जा उड़े। अरे वो के मानना बेटा किसे की, कदे मानी हो तो ही मानना हो। माँ, 50 साल हो गया, तेरे मेरे बाबू कोनी सुधारा गया सै। अरे हम कहांगा ने, तो न्यू कहेंगे वो औलाद स्यामी हो रही सै। अरे मेरी तो आधी उम्र लिकड़ गई, मेरी तो अभी तक मानना कोनी। और थारे पर सुधरदा हो तो भाई थम सुधार लियो। सुधार तो ल्यांगा, मन्ने पाछे थारी लुगाइयां किसी जात हो सै, तन्ने झुंझला होगी। ना, मन्ने के झुंझला होती बेटा, हैं? मेरी तो मानना कोनी, के बेरा थारी मान जा। ए माँ, उनने किसे की कोनी माननी। अरे रही बात, थारी बेटी का कसूर है? एक बात बता, अच्छा लागे के तीसरे दिन बाबू आइए, इब बटेऊ नू कहे, इब सासू नू कहे, एक हाथ ताली ना बजे माँ, कसूर दोनों बढ़िया हो सै। और अच्छे हैं ससुराड़ के उसके, इतने माड़े कोन्या। यार, दोनों हाथ ते कोनी उड़ते, एक हाथ ते बाजण ला रही सै। न्यू कह सै, दोनों हाथ ते बाजोगे तो शरीफ आदमी सै। चल, कह दिया करे सास ससुर में थोड़े बहुत, हाँ, मरती कोन्या कहते, इसका मतलब यो कोनी। तो काम ना करे तो सासू कहेगी, अच्छी बात करेगी बता तू भी। घर में किसकी कोन्या होती माँ, मैं की सुनती कोन्या, थोड़ी बहुत सुननी भी चाहिए बहू बेटियां ने। बेटी, मैं के उसने किमी कहूँ हूँ, गलत शिक्षा दूँ, फिर तेरा बाप ने सिर पर चढ़ा रखी वा तो। फिर भुगतन लाग रहा ना, तीसरा दिन जा है, अच्छा लगे है के, हैं? गाम गुआंढ में इज्जत होया करे, चौधरियां की, अर इज्जत इन्नै तो जमा ठोकरां में ले राखी सै। हम भी जां जब भी न्यू कह दे, ए, परसों तेरा सुसरा आ रहा था, के बात, किमे बात होगी के? तीसरे दिन आए रहो थाम तो। के करूं बेटी, मेरी तो सुणे कोनी यो तेरा बाप भी, अर ना वा छोरी। थम ही कह के देख ल्यो, के बेरा थारी मान जा। ना ए माँ, कौन जिंदा सांप गळ में घालैगा, मेरा बस की कोनी, मैं क्यों कहूंगी? चल तू वो चाय बना और वो धरी कोनी सै चाय पे? चढ़ रही सै, ल्याऊं। लाइट आने वाली सै, ल्या तू चाय ल्या फिर। माँ बैठ जाओ, चाय पी लियो। ठीक सै बेटी, बना ले, सिर दुखै मेरा भी। छाबड़ी भी मींह में रहगी, कोनी ध्यान करी थी, उठगी अभी। काकी। हाँ। राम राम। राम राम बेटी, राम राम। क्यां लाग रही सै? हे, के लाग रही है, धंधा फूकूंगी, घर आला करके आई सूं, अर यो करूंगी बेटी। अच्छा। और ये तूड़ी छाणूंगी सांझ खातर। जो मन्नै न्यू सुनी थी, थारी बहू का बाबू आया था। ए बेबे, बाबू, किसे बाबू आए थे, किसे ताऊ आए थे, ठीक सै, किमे सै वा। अच्छा, तो फिर वो के कह गया? के कह के गया? आपकी बेटी की मेर ले था, न्यू कहता, मेरी छोरी नै काम की ना कह दिए, मेरी एक लाडो कोडो बेटी सै, अर बोले, जेवड़ दिखा दूंगा, न्यू कर दूंगा। बेटी तो कहे थी, बाप भी या ए शिक्षा दे के गया सै। काकी, या तो माड़ी ए करी, बेटी नै तो समझाण को हिसाब हो सै बाप को तो। बेटी, अमीरी का घमंड दिखावैं सैं बाबू बेटी दोनों। हाँ, फिर मैंने वो भी कही, मखा चौधरी साहब, टाल कर दी मैं आगे कहण की, भाई गलती होगी मेरी। न्यू बोला, सोच लिए, गलती नहीं, बेटी बेच कोनी राखी, ब्याह राखी सै। अर वो आज मैंने बोली, मखा कुर्सी ठा ल्या बेटी। बाप का यो हिसाब हो उसके, भाई नाट गया उसने। अब बेटी की तो न्यू कर ल्या बेटी। ले बेटी के सासू बैठेगी। बैठेगी। हाँ। बोला, मेरी बेटी नै मेरे आगे उड़ान ला रही, तू काम गलत करा, किसी दुखी करण लाग रही। तो काम करण खातर है, तो और किसने धोखी पीवांगा? हैं? के सोच ले करे बहू नै, बाबू को गळ कर लाग के ना, मन्नै तो न्यू दुखी राखैं सैं। आए, मैं कदे खेत में लेगी सूं बेटी इसनै बहू नै? ना भैया, मैं तो कदे देखी कोनी। बाबू भी मन्नै तो इसा लागे नक चढ़्या किमी। नक चढ़्या लागे, जे देसी औलाद होवे, न्यू कहा रेसां गेल तो इसे होया करैं सैं। और के तो माँ पर जा के बाप पर जा, इसी इसकी माँ बाप इसा ए पाऊंगा, जिब्बे इसनै इसा लखण दिया। लखण। हाँ। न्यू ला, सुते जाल पहली मन्नै बतलावै अर बूझ जा रे, भाई के बात सै चौधरण, भाई काम धंधा की बात सै तो न्यू ही कह दे, भाई मेरी बेटी का इतना करोड़ा कोनी, हल्के हल्के बाण पड़ जाएगी। और के? उल्टी न्यू और कह, मेरी बेटी नै काम की ना कहिए, ना तो कोनी काम। दिन खिंदा दे रानी। काम तो ये करणा था इतना सारा। बेटी खिंदा तो दूं, न्यू कहा करैं, उसनै तो रोज की बाण पड़ जाएगी, न्यू कहा रे वारी सवेरी किमी टिकड़े तो छेत दे सै। अर वो छोरा भी किमी कोनी कह? छोरा के मान्नै सै छोरा की? किसनै पता सै? छोरा की इज्जत करे तो बाप का आगे डबोसरे करे के न्यू? ठीक बात है। हाँ, न्यू कहा, मेरी सासू बन्नी बोली, दांती घेटी में के काढ दूंगी। हाय, मैं किसके दांती घेटी में काढ दूंगी? घेटी में काढूंगी तो तन्नै बतावां रे कोनी। आते कोनी आवां रे। हाँ। बेटी, मन्नै तो वाए बात सै सोची तो न्यू थी, बहू आ जाएगी अर काम का सुख हो जाएगा। और? मन्नै तो दूणा दुख हो गया, देसी साग बना ल्यूं अपणे रायता कढ़ी, तो उसनै फेंक के मारेगी, न्यू कहेगी, के सही हो, म्हारै तो न्यू बणावै कोनी, म्हारै तो कुत्ते भी कोनी खावां, कुत्ते तो साग नै किसे कोनी खावां, बावली, किसे को खां नै। डांगरां नै गेर दे, बोले, मैं तो कोनी खां। न्यारा चमकेगी, न्यारी रोटी बणाओगी। कसूते काम होगे बेटी, के करूं मैं तो। हैं काकी, ये कौन लाग रहा सै तो? ये तो बेटी चंद्रपाल का छेजी लाग रही है, उनका जगह थोड़ी थी। अच्छा। ये रेती क्रेशर उरै घेर लिया। ठीक सै काकी, पड़ोसी का पड़ोसी काम आया ए करै। थाम ही आ जाण का ऐसा तड़कै थारै ए आ जाएंगे। सही बात है भाई, पड़ोसियां तै रल मिल के रहना चाहिए, न्यू कहा घर के दूर पड़ोसी लोवै। हाँ। आजकल यो टेम हो गया बेटी। और ठीक सै तो काकी, चालूं सूं मैं तो, ये बूझण आई थी, दिखा के कह गया उनका बाबू आया था। के कह के गया था इसा बाबू अर इसी बेटी। उनका तो जिक्र ए ना करे बेटी, धंधा तो मन्नै फूकणा पड़ेगा, ये हड्डी सी जगह टूट गया मेरा। माए, ए माँ, के फूक दिया रे? ओहो। पूजा। हाँ, क्यों गेट पै पड़ण लग रहा है? बताऊं के तन्नै, हैं? अब घणी जबान लिकड़ी तेरी। हाथ किस वजह तै पकड़ै मेरा? मैं तेरा रैपटा मारूंगा। रैपटा तू मार के दिखा। इतना या दाल फूक दी रे। दाल फूकेगी तो और बना लेंगे। क्या, कोई बात नहीं। ना कह इसनै। क्यों माँ? इसके बाबू तै फोन कर दे, बेटा न्यू कहती जेळ दिखा दूंगी मैं। ए, इसका बाबू डर लग गया मन्नै। बेटा डरना पड़ेगा, इसका बाबू अमीर सै, लाट साहब की बेटी है या। फिर म्हारे को धरतियां बाटी करे है। अच्छा, फिर तू तेरा ही चला ले, तू तेरी। हाँ, ले, डट जा तू। ना बेटा। बुड्ढी, चाहे तो इसने टिका ले, नहीं बात अच्छी नहीं रहेगी। ना, बुड्ढी कितना बोली तू? और जवान में नहीं है। मैं तेरा देख ले बे। देख, हद पार करण की कोई जरूरत नहीं है, तन्ने बेरा नहीं है। अरे वाए तो शर्म मार रही सबने, अक हद पार। शर्म तो थारै है कोनी। के बाप की मरोड़ दिखा बेटा, और धन की मरोड़ दिखा सै, न्यू कह सै मेरा बाबू अमीर। क्या की मरोड़ बाप की? या तो के ले ऐसा वो सा? सब किमे हमारे, थारे की तरियां भूखे नंगे कोनी। क्यों? ठीक है? के ना मिलता तन्ने? कैसे बार बार भूखे नंगे? के ना मिलता तन्ने? मन्ने किमे कोनी मिलता, ठीक है? फिर लिकड़ जा अपने घर ने। क्यों लिकड़ जूं? हैं? ब्याही आ रही हूँ। क्यों अब तो कभी कोनी जाऊँ लिकड़ के। न्यू रखा मेरे से सारा दिन या। माँ, तू भी किमे ना कर देंदी। के करूं बेटा, तीसरे दिन बाबू ने बुलाए रखा सै, बाबू मन्ने न्यू कह सै, मेरी बेटी ने काम की ना कह दिए। काम ने देख करो, काम। मेरी बात सुन, ये तेरा बाबू धोरै तू नहीं, मैं फोन करूंगा। कर दे तो, या के स्याणा करा है? अरे कर दे, अपना बाबू गेली। क्यों लिकड़ जूं? तू लिकड़, अगर तबाह लिकड़ना तो, मैं तो आड़े रहूंगी। यो घर मेरा सै। यो घर मेरा भी सै, 1 मिनट में ना चाकी पीसेगा। अपना घर मान ना तू, अपना घर मानती है कोनी। तो और किसका है? काम का ध्यान क्यों रहो, काम तो करना पड़ेगा। अच्छा। हाँ। तू महारानी सै आड़े। ये बात मैं कहंदी सुथरी लग यार, तू ना के काम की शर्म करके भी। शर्म तो तन्ने आनी चाहिए बूढ़ी। हैं। काम तो करा कोनी। मैं न्यू कहूँ बूढ़ी बूढ़ी ना कह मेरी माँ ने। बोलना ऐसा अगली ने। मेरा हाथ लगाने की कोई जरूरत नहीं है। हाथ उठ जाएगा मेरा, पहला बताऊं बस। तू मेरा हाथ लगा के दिखा। तो मेरी आंखां का दूर हो ली। खींच दे। तमने देख के छोड़ूंगी तो नहीं। माँ बेटा ना अच्छा नहीं करण लाग। माँ। हाँ बेटा। क्या दबण लाग रही तू? बेटा के करूँ, तो तीसरे दिन आके नो गंदा मेरा सर पर चढ़ जा सो। और ईटा टाला। इसका भाई तो बात करनी पड़ेगी मन्ने। क्या करम का भी कोनी हो। और बोलण कोन दे, जम्मा है मन्ने भी। इन्ने या लाग जाएगी, इन्ने वो लाग जाएगा। सारी दाल फूक दिया। करे कैसे यार? देख ले इसने। सारा दिन न्यू कटपट, कटपट। ठीक है, संभाल ले इसने। संभालूं बेटा। ये मैं खेत में था, मैं ले रोटी खाऊंगा। बना रखी है रोटी? रोटी देखूंगी, मैं तो घेर में जा रही थी। यो तो बंद कर दिया मन्ने, तो इसने देख ले। हाँ। ठीक सै, माँ घाल ले रोटी। पूजा, के करण लाग रही है? दिखदी कोनी के करण लाग रही हूँ? तो न्यू कहूँ रोटी बना ले, फिर मैं खेत में जाऊंगा। क्यों? रोटी मैं क्यों बनाऊं? रोटी तेरी माँ को बनवा ले। अरे मेरी माँ इबे घेर में जा रही है गोबर गेरण। तो स्यान करे है, काल हाथ लगा था ने, मेरे हाथा की नसीब भी दुख है, अब मेरे तै काम बताने की कोई जरूरत नहीं है। तो यार, काल की बात काल खत्म कर दी मन्ने, मैं तेरे तै आगे तो बोल लिया हूँ ना। अच्छा, काल की बात खत्म कर दी, पर मैं खत्म ना करूँ। मैं तो इब मेरे बाप धोरै फोन करूंगी, उन्हें भी बेरा लागे किसे का आदमी हो तम। रिश्तेदारी खराब नहीं करया कर, क्या तेरे फोन कर तू बार बार में? रिश्तेदारी मैं खराब करूँ? रिश्तेदारी तू खराब करे है। चुप हो जा इब भी, मैं तेरे ठीक कहूँ हूँ कि मैं कोनी इन बातां में। तू न्यू सोच रहा ना, काल की तरियां मेरा हाथ लगा देगा, इब तू हाथ लगा, और तू ही देख के जानिए मन्ने। मैं तेरे की मैं हाथ ना लगाता, तू एक काम कर, रोटी बना ले। मैं रोटी कोनी बनाऊं, एक बकवा ले, चाहे 20 बकवा ले। कोनी माने तू? तेरे ते प्यार ते समझाण लाग रहा हूँ मैं, मान जा। यो प्यार है ना, किसी और ने दिखाइए जाके, मन्ने इस प्यार की जरूरत कोनी, ठीक है? मैं इबे करूँ मेरे बाबू धोरै फोन। कर ले तेरे बाबू धोरै फोन। और तू के, ले मैं ही कह दूंगा। छोड़ मेरा फोन। हाँ जी, राम राम। राम राम जी, राम राम। के कहो थे? मैं न्यू कहूँ हूँ, थम उरे म्हारे घर आ जाओ। थारे घर आ जाऊं? हाँ। क्यां तै? अरे सोमबीर ने गैल ले आइयो। किमे बात भी हुई होगी, तो हम बात बताओ ना। अरे बाबू तै या ना बताइयो या बात। बाबू ना बताइयो, बाबू जा रहे थे दो चार दिन पहला। एक बात बताऊं के थमने? हाँ। म्हारा कर राख्या जीना हराम इनने। ईब के हो गया? बाबू ले इसकी मेर लेके बैठ जा है। ये पीछा आता जब मेरी माँ तै सुना के चल्या गया। जी के बतावां, हम म्हारी भी ना सुनते, हम भी कति दुखी हो लिए इन बाप बेटियां तै। देखो जी, घणा ही बर्दाश्त कर लिया, वैसे तो अपनी छोरी ले जा सको हो। ना जी, देखो नू ना कहो, सारा गाम गुआंढ में बेइज्जती हो जाओगी म्हारी। ये हमारी बेइज्जती होने लाग रही म्हारा गाम में। होण तो लाग रही है चीज, हम तो समझां हाँ। तो बस मैंने बता दिया आप तै। थम टेंशन ना लो, ठीक है ना, दिखा लेण जो मान। टेंशन की बात या है सै, आज घर आ जाओगे तो ठीक सै, ना मैं इसने भेज दूंगा। ना, ना, देखो, इसा काम तो करियो ना। और थम, ठीक है, एक बार आ जाण दो मेरी माँ ने और मेरे ससुरा ने, फिर मैं करूँ बात, दिखाऊँ उनने भी, आण दियो। ठीक है जी। ठीक है। या छोरी ना माने भी, किसी ने तो कति। क्या हो गया कविता? किसका फोन आ रहा था? हो गया, कसर भी ना रह रही। के बात होगी बेटा इसी? इब तै ही तो है ना, ओ मुंह ढक ढक लिकड़ना पड़या करता, इब तो शर्म का मारी मुंह ढकना पड़ेगा। ये इसा क्या हो गया, मन्ने बता फेर। इसा क्या हो गया? वा थारी लाडली कती सिंगा माटी ठा री है ओड़ै, बटेऊ का फोन था। अच्छा। न्यू कह था अपनी नै ले जाओ आके। हाय, इसा के कर दिया उस टिंगरी नै भी? माँ, मन्नै तो बेरा कोनी। अर बाबू के चौधरी बण के आया है, वो बटेऊ न्यू कह था उसकी सासू नै सुणाया खरी खोटी। अच्छा। और? इस तेरे बाप नै भी म्हारा जमा ए जीणा हराम कर राख्या सै। भाई माँ, मन्नै तो लागै डर। अगला न्यू बोल्या, चाहे तो अपनी नै समझा, बटेऊ न्यू बोल्या, चाहे तो अपनी नै आके समझा जाओ, अर ना समझाई जांदी तो घरां ले जाओ, मैं कोनी राखूं। ए बेटी, सै तो बेइज्जती का ए काम, फेर अगले भी के करैं, वे भी दुखी हो रहे हैं, न्यू करेगी तो। माँ, बेइज्जती तो होवेगी, टिक के तो रहा कोनी जाता, तीसरे दिन की पंचायत बिठा के रह सै। के करूं बेटी, मेरी तो इसी ए मानै तेरा बाप है, अर उसनै या सिर पर धर राखी सै, जिदे इतनी बोलै है उड़ै। बाबू नै इतना समझाऊं हाँ, अक बाबू ना जाया कर तू, बेटी की मात इतनी अच्छी ना होती, अर आ जाण दे थारे बेटा नै, मैं करूंगी बात। कर लिए बेटी, मेरी तो मानै कोनी, के बेरा थारी मान जा किमे। ना माँ। नहीं करना पड़ेगा किमे। बाबू की तो भतेरी चाल ली, इब किमे ना किमे आपां नै ए सोचना पड़ेगा, न्यू तो छोरी का घर उजड़ जाएगा। अर इबे तो वा ना समझती कोनी रिश्त्यां नै, उजड़गी ना तो किन्ने की कोनी रहेगी। समझै ना बेटी, तो ये बातें कोनी होणी थी इतनी बड़ी, अपणे ती तो बातें ना आणी थी। न्यू ना बेरा, पार तो ओड़े तै पड़ेगी, बाप के घरां बेटी कितने दिन टिकेगी? बाप के घरां तो बेटी राजा महाराजा की कोनी पार पड़े। ठीक सै, आ जाण दो थारे बेटा नै, करूंगी दिखां बात। जाओ गोसे घाल ल्याऊं दो चार। ठीक सै बेटा, दिमाग खराब कर दिया टिंगरी नै भी जमा। बेरा ना आया कोनी इब ताईं, कित रह गया, इतनी देर तो कॉल लगाया करै। आगे के? आ गया। के बात, क्यूकर उदासी हो रही है? उदास है, समस्या घल रही है गल में। क्यां की? क्यां की? वो बटेऊ का फोन आया था। राहुल का? हाँ। अच्छा। अच्छा, हो ल्यो तैयार, चालणा पंचायत लेके। पंचायत लेके चालणा है? के बावली बात करण लाग रही है? मैं तो बावली लागूंगी, स्याणे के जो ब्याही जा रही सूं। तेरी बेबे नै खटिया तार राख्या ओड़ै। या के कोई नई बात सै? रोज का काम सै उसका। रोज का कोनी, वो बटेऊ न्यू बोल्या अपनी नै ले जाओ उरे तै आके, कित बिठाओगा ल्याके उसनै? अरे कित बैठावांगा, बैठावण आली तो घरां में छोरी किसे के टिकी सै के, न्यू कह्या करै बेटी बहू ठिकाणा अच्छी हो सै। होया करै ना, पर थारली मानती तो कोनी इस चीज नै, उरै नाक कटवा के धर राखी है। वो किमे वा कोनी मानै अर किमे बाबू नै सिर पर धर राखी सै। बाबू तो मानदा ही कोन्या, इबे तो बाबू नै बेरा भी कोनी। अर वो बटेऊ न्यू ए कहवै था, अक थारा बुड्ढा ना बताइयो, कदे उस चौधरी नै फेर भेज दियो उरै। बाबू नै बेरा तो जिद पाटेगा, जिद घरां आके बैठ जाएगी ना, जिद बेरा पाट जाएगा। किमे ना बेरा पाट्या करै इसा नै। न्यू कह है, उसकी सासू नै भतेरी कह कह सै, के बात होगी चौधरी पाक रह्या ओड़ै का। सासू नै कह कह है? और वा बुड्ढी लुगाई देख बेचारी जमा सूधी सै। बाबू का भी जमा न्यू दिमाग खराब हो लिया। कति जाण गेड़ा रहा इनका तो दोनों बाप बेटियां का। हो ल्यो खड़े, अर माँ नै भी कह दियो, अर चालो ओड़ै, चाल के आणा तो पड़ेगा इबे। तू अर मैं चाल पड़ां, माँ अकेली होगी। मन्नै ना बेरा, मन्नै तो लागै डर, मन्नै तो आवै शर्म। तीन चार बार पहला जा आई, हैं, ओड़ै बेइज्जती का घर है। आ गया। बाबू। हाँ, सुन रहे हो? आ जा। ये मीटिंग बना रखी है। के मीटिंग बना रखी है? और दिन न्यू बता दूं, पूजा कै गया था। हाँ, पूजा गया था, फिर मैं नाटू। बाबू, थोड़ी बहुत तो शर्म कर लिया करो, तीसरे दिन बेटी का मुंह उठा के जांदे रहो। भाई, जब बेटी नै दुख हुआ तो बाबू नै तो जाणा ही पड़ेगा, तम जाया करो, मेरी जाण की जरूरत नहीं कोनी पड़े। बेटी नै दुख कोन्या, थारी बेटी नै दुख घाल राख्या उन दोनों माँ बेटियां का। किमे दुख कोनी घाल राख्या ना, तम आड़ै बैठे बत्ते मारो, जाके संभालिए छोरी। अच्छा। संभालन बाबू, अच्छी बात करो तम भी। गाम में तसल्ली करी सै और करी सै, जिद करके ब्याही होगी, इतना गलत आदमी कोनी। कोई ना, आई बाबू संभाल लेगा, छाती पै आ जाएगी जब बेटी। तो तम के सोचो, छोरी नै फांसी तोड़ दोगे मैं? फांसी तोड़ने की थोड़ी कहां सां। मेरी बात सुण, तन्नै घणे सिर पर बिठा राखी वा छोरी, अगला का जीणा हराम कर राख्या। तेरे ब्याही है बहू, या कितनी बोलै स्यामी, इसके घर के कितने काम सैं। इस बहू नै हम के कहवां? फिर उसनै कौन के कहवै है? तन्नै के बेरा कम दे कोई। कहवां जिद्दे मैं जाऊं हूं उड़ै। बाबू। अच्छा। बाबू, या आप ए नै कुछ कोनी कहंदी नै, जिद्दे इसनै कोनी कहां आप ए किमे। बेटा, इस बहू का तो कोई जिकरा ए कोनी, जिकरा तो छोरी का है। तम कड़े की बात अर कड़े ठा के ल्याओ हो। बाबू, तेरे समझण में फर्क सै। बढ़िया, अपनी जबान नै लगाम दे। तेरा सुसरा लागूं हूं मैं, क्यूकर चपर चपर बोलण लाग रही है? अर आज ताईं तेरे किमे कह्या है के मन्नै? इतनी लगाम जो बेटी कै लगावै ना, तो आज या नौबत कोनी आवै। लगा राखी है, मेरी बेटी अर मैं जबान लगाणिया। और दूसरी बात सैनी, इस बहू नै कह दे, मैं इस बहू तै बात नहीं करता हूँ। इज्जत सै मेरी गाम में। बाबू, इज्जत सै नै, हिसाब की बात कही होगी तम ए नै। हिसाब की तू कोनी कह सकै, तेरी माँ कोनी कह सकै, या कोनी कही के? या इसनै कह दी, मन्नै कह दी, माँ नै कह दी, किमे फर्क सै के? फर्क क्यां तै कोनी? या छोरे की बहू सै। छोरे की बहू सै। बाबू, गुस्सा में तो हर कोई कहवैगा, बेइज्जती ना होवै। क्या गुस्सा भाई, तेरे ती कौन के कह है? हाँ, बेइज्जती ना होवै है। तेरी बेइज्जती हो, म्हारी कोनी होंदी यार, म्हारी इज्जत सै के तेरी? म्हारे तै बाद होई तेरी इज्जत। थारे ती तो कहना ही पड़ता। आज तै कल होगी। डट जा बेटा। मेरी बात सुनो। हाँ। आज या बहू जोर की बोली ने। हाँ। थारा गुस्सा उठ्या? उठ्या। तेरी बेटी कोनी बोले उड़े जोर की? हाँ? मेरी बेटी सारा आगे कर रखी है उन्ने। तन्ने देखी से के उड़े? तू गई से के? मैं गई कोनी। तन्ने इस बात का के बेरा, मेरी बेटी उड़े बोल रहा है? माँ, बाबू कोन्या मानना। बेटी, जब वा छोरी आड़े आके बैठ जाएगी ना, जिद मान जाएगा यो तेरा बाबू भी, इतना ना मानना यो। बैठ जाएगी, किसी बात का लेता मुझे, और मेरी बेटी उरे क्यों आओगी? तो और के करेंगे, कह दी बटेऊ ने, या म्हारी मानदी कोनी, ले जाओ अपनी छोरी ने। हाँ, होण आली बात से बाबू, या आप ही ने कविता जब रोटी नहीं बना के देगी तो के करेगा इसका? बाबू, बटेऊ का फोन आया था मेरे धोरे। अच्छा। और अगला ने कह दिया, अपनी ने ले जाओ, और ना यकीन आता हो ना, तो म्हारे गेली चलो, थारी बेटी के लक्षण दिख जाएंगे, और बिना बताई चालियो। ठीक से, मैं चाल पड़ूंगा थारे गेल। जब मेरी बेटी गलत होगी तो मैं कहूंगा उसने। गलत तो जरा है, जो स्यामी आ जाएगी जी तो मान जाओगा? हाँ, मान जाऊंगा, क्या तो कोनी, खूब मान जाऊंगा मैं। चलो फिर, क्या डील है इसमें? चलो भाई, चलो। चलो। रोटी ताई बना के कोन दे उन्ने वा। चलो। बुढ़ड़ी, ये झाड़ू पे लगी रहोगी, इन्ना कौन धोगा? बेटी, धोऊंगी मैं भाई, और भाई तो काढ ल्यूं। फिर कद धोगी? जमा सड़न लाग रहे घर में, ये बदबू मारण लाग रहे। तो बेटी, फेंके क्यों से, दाऊ बता दे, काम तो मन करना है। झाड़ू छोड़ दे, ये धो ले। ये तू काढेगी? मैं क्यों काढूंगी? मैं झाड़ू क्यों काढूंगी? मैं नौकर इस घर की? बाबू। बेटा, नौकर कोनी आया करे हैं। तो तुमने नौकर समझ रही है, और फालतू चपड़ चपड़ जबान काटण की कोई जरूरत ना तने, ठीक है ना? ए बाबू। ना तने, जबान ना चलावे। ओए, बाबू। के करे तू? चौधरी। के सोचे तू मने? पागल सूं मैं? हैं? के कर रखा तू यो? हैं? बाबू, मन्ने के करया? मन्ने किमे ना करया। मन्ने काने सुन ली और आंखें देख ली छोरी, सारी तेरी कौन चाल है। चौधरण, तम तो बोलो कोनी, मन्ने बेरा है, क्यों शरीफ आदमी हो, अपनी इज्जत धराओ हो, मगर मेरी बेटी ने मेरी नाक कटवाण में कोई कसर कोनी छोड़ी। बाबू, मन्ने कौन सा नाक कटवा दी? तन्ने कही थी। ये भी बोला है, ये भी जबर जबर बोला है। चौधरी साहब, मैं तो काहे कर सकूं, तमने मेरी तो सुनी ही कोनी कदे। ठीक है चौधरी, मन्ने तारी सुनी। इब तो आंख्यां आगे होगी बाबू। आंख्यां आगे, आगे नहीं बेटा। हाँ। तो मैं इस छोरी ने समझाने भी जानू हूँ, जितनी मेरे ले सकूं हूँ ना मैं काट के दाब दूंगा बेटी। मेरे प्यार का यो मतलब कोनी, अक तू किमे भी करेगी और मैं देखता रह जाऊंगा। माँ, मेरा कोई कसूर कोनी, मैं तो काम की कही थी। आए, काम की तू कहोगी, तेरी सासू से या, तन्ने शर्म कोनी आवा? अरे या काम करेगी, ये किमे शर्म कर ले। चौधरी, सारा काम उठा उठा के करे, सारे कपड़े मैं धोऊं, सारा धंधा मैं करूं। मौसी, मेरा बाबू कैसा ने अमीरी का घमंड था और बिगाड़ राखी थी या, इसका स्यामी आगी। देख ली ना बाबू। बेटी, मेरी बात सुन ले, आज तक सारा घर का काम तू करेगी, और तेरी सासू खाट पे बैठेगी, सिर्फ हुक्म चलाओगी। देख लिए। हाँ बाबू, नू कोनी सुधरया। आज तो इसका पीहर के गेट बंद से, ठीक से? ना भाभी, नू ना कहवे, ओ घरां नहीं जाऊंगी तो और कित जाऊंगी? ना क्यों जावेगी? घर क्या भाई तो दिखा लग रही से। तन्ने घर दिखी आई भी, हाँ? तन्ने नू ना दिखी तेरे माँ बाप की भाई की कितनी बेइज्जती हो है। अरे ये इतनी शरीफ लुगाई, तन्ने जमा ठोकरां में ले ली, शर्म कोनी आंदी तन्ने? अरे तो माँ कह के कोन बोली, बुढ़ी नू कर ले, बुढ़ी नू कर ले, बारी काढो थी, बारी छुटवा के। चौधरी, चौधरी, मेरी बात सुनो, गलती सारी मेरी से। मन्ने मेरी बेटी सिर पे बिठा रखी थी, इतना लाड करया इसने। बाबू, थारी कोई गलती कोनी, गलती म्हारी है, मेरी माँ की मेरी। ठीक से, एक काम करो, अपनी बेटी ने ले जाओ। ना जी, के कहो सो, इसे बेइज्जती से हमारी। ना कविता, तेरा बाबू कोई पे को दूसरी। कितनी बर्दाश्त करा चौधरी? चौधरी, मेरी बात सुनो, गलती तारी से, तारी या गलती कोनी। अक तमने सिर पे बैठाई, तमने तो बहू राखी थी बना के ने। अक हाँ, कदे न कदे समझ में आ जाएगी, इसका समझ में कोनी, आज मेरे समझ में आएगी। और बेटी, मेरी बात सुन ले, जे इस घर में ढंग सर तो रह, तो यो घर तेरा, और नहीं जो मेरा घर है ना, उसके कुआड़ तेरे खातर बंद से, या देख लिए। बाबू। हाँ, बाबू का नू ना करे, तेरी सासू के पाँव पकड़। माँ बाबू किमे कोनी करे, जो करेंगे नहीं ये करेंगे, गुनहगारी नहीं। ना माँ, हम भगवान कोनी जो म्हारे पाँव पकड़ाया। ठीक से, अपने ने ले जाओ बस। हम ही चौधरी साहब न्यू सोचा करदे, माँ कदे न कदे तो बाप ने भी बेरा पाटा, बेटी भी किसे ये कपड़े देख लियो, मेरी माँ धोगी इसके कपड़े? बेटा, मैंने देख लिया। समझ जाएगी। आप क्या भरा लिए, बताओ बाबू, क्या भरा लिए? हर बार इसकी मेरे लिए है, मेरी माँ तो कितने सुना गए हो आप। कोई बात नहीं राहुल जी, कल इसके भी माँ बाप है, मैं भी तेरे माँ बाप है ना, कल बाहर काढ दूंगी। फिर कड़े बड़ांगे हमें, सोच के देखिए, वो मारे धक्के मार देगी तो। ना बाबू, मैं इसा कोई काम कोनी करूँ। अर माँ, ले कपड़े लत्ते मैं धो लूंगी। अर माँ, मैं आगे इसा कोई मौका कोन देंदे। बाबू, ये झूठे आंसू सै इसके। ना जी, आप इसी बात क्यां तै करो? बेटी, मेरे तो दिल में जच रही कोनी। ये देख रहा कैसे पूजा, ठीक सै, म्हारा, तेरे कानी तै म्हारा गेट बंद सै। भाई। ना, ना। सुन गी बे, म्हारे ओड़े बड़ ना जाइए तू छोरी, तेरे खातर सारे राह बंद हैं म्हारे। मैं के कहूँ, आपां ने इसी समझाण की जरूरत कोनी। मेरी बेटी, जब तन्ने बाबू चाहिए, भाई भाभी चाहिए अर पीर चाहिए, तो इसकी सेवा करेगी, जिद मेरा घरां बड़ेगी। अर स्याणी, आपां इस गेल फालतू बात कोनी करां। इब तन्ने सोचणा है, के करणा है, तन्ने बसणा है, तो इसके चरणां में रह ले, अर हम तो म्हारे घरां जावां। अर पूजा, बेटी की इज्जत सासरा में होया करे, पीहर में नहीं। भाभी, आज तक मन्ने बेरा कोन था इस बात का, लेकिन आज बेरा लग गया। माँ। भाई, इज्जत कमाणी तेरे हाथ में है, कमा लेगी तो आ जाइए, नहीं तो मर के तेरी ओड़ आमीं। माँ, ये कपड़े धो दें इसके। ना, ना जी, मैं आपे धो ल्यूँ। ठीक है चौधरी, हम चालां। कि जाओ बाबू। बस। रोटी पानी खाइयो। म्हारा काम था ना, हमने कर लिया ना। रोटी खुआ दी जी, खूब खुआई माँ। कोई बात कोनी माँ। कोई बात कोन चौधरी, तेरा खोट कोन बताऊं मैं। नू कहा करें, बाप जो लड़ा ले बेटी ने इतनी, कोई बेटी नहीं करया करे। अच्छा, मेरी बात सुन ले। इतना बोल लड़ाया करे जी। जी तो इसा करा है अक तेरी घेटी में गूठा दे दूं। माँ। पूजा, हाँ बेटा। पकड़ ले तेरी सासू के पैर भी। किमे कोन बिगड़े है। ना बेटी, बड़े घर की बेटी सै तू, पायां के हाथ लाओगी तो मौसी। गंदी जाएगी तू। मौसी, बालक जय है। पायां में। दे दे एक बारी मौका। कोई बात नहीं। खड़ी हो। चाय बना लो। माँ, ठीक सै, मैं माफ कर दे। आगे इसा कोई मौका कोन बेटी, मैं तो तन्ने कदे कही कोनी किमी, तू ही झूठे आले सुक्के लावै थी, बोले मेरे दाती नाड़ में काढै थी, मन्ने खेत में खिंदावै थी, मैं चौधरी आता ही इसने बेटी नहीं ठाई सै। चौधरी, तारे बरगे तो माणस ए कोनी मिले मन्ने, मेरी बेटी में खोट था। मैं चाय पानी बनाऊं, बिठा ले। ना मौसी। माँ, मैं बनाऊंगी चाय पानी, आप बैठो। म्हारे स्यामी, म्हारे खड़ी खड़ी चाय बनाओगा तामी। बेटा, तेरे बाप ने या बात कही थी, न्यू बोला मेरी बेटी कुर्सी कोन दे तेरे बैठण ने, तू उठा के ल्या। बाप ने बहुत समझाया हमी, कोन मानी म्हारी भी, मन्ने इसका आख्यां गली आया ना जिद मान गया। इब या करेगी और थम बैठोगे। हाँ, चौधरी, सारा काम थम बैठो और जा तू कर काम। ठीक है मौसी, हम भी चालां सां। चाय पी। चाय पी के। ना, ना। ठीक सै। बस मौसी। आ जाओ। बेटे, घर का पानी भी कोन पी सका। बाबू, तुम किसी बात करण लाग रहे हो? आजकल वो कौन रह रहा? ना, ना जी, मेरी बात सुणो, हम तो वही। बस हम सुख शांति ते रहो, हम तो इसे में राजी। म्हारी पूरी टीम की तरफ तै आप सब ने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, किसे ने कह राख्या है कि बेटी बहू ठिकाणे आच्छी, बिना ठिकाणे कुछ ना। भाई, भाण बेटी जो हो ना, ये ठिकाणे सुथरी लागे हैं। और दूसरी बात, बेटी तै प्यार करो, हम न्यू कोनी कहंदे कि बेटी ने प्यार ना करो, दुत्कार दो। फिर इतना अक जितना समा सके, वो अपना घर बसा सके। यो नी अक बेटी ने इतना प्यार करो अक आंधा होके न उसके सासू सुसरे जो भी हैं, उनके तो रेले बना दे और बेटी बेटी की सुणे जा। हमने इस वीडियो में दिखाने की कोशिश करी है अक अपनी बेटी जब फोन करे ना म्हारे धोरे, अक बाबू मेरे गेल या कहा सुनी होगी, यो हो गया, तो उसते पहले सोचो। कई जगह मैंने रियल में देख्या है, अक बाबू धोरे फोन आया, बेटी रोण लाग रही, तो बाबू के कहे, बेटी तू झोला ठा के आ जा घरां, अरे इन्ने जाणी अर मन्ने जाणी, के कर लेगा तू? जै इसा ए था तो बेटी ने फिर ब्याह होए क्यों था, घरां राख ले। तो भाई बेटी किसी के बस की बात कोनी घरां राखणा, ये तो राजे महाराजा कोनी खटाई, हम तो सां ए कौन। और इसी के साथ जय जवान, जय किसान, जय श्री श्याम।